माँ, माँ ए, सारा देश गेल्लां लाग रिया। कड़ै सै माँ? माँ तो बाहर गई है, के बात होगी? इसा ए तो गंदा पड़ोस हो रहा, इसे गंदे रिश्तेदार हो रहे हैं। आ लिया फोन अगले का, नाट के कोन्या करै रिश्ता में। थारे सुणन में किमे फर्क हो गया होगा, एक बार फेर बात करके देखो अगले तै। इस तै रे सात रिश्ते टूट लिए, जिब भी मेरे सुणन में फर्क था के? तो ये तो अगले खुद ही पक्का करके गए थे। अरे क्यां का पक्का करके गए थे? अरे के बात होगी? अरे समोसे की आता करके, ये भांजी मरणिया का भी नाश जागा। छोरा के आठवां रिश्ता टूट्या है यो। इसकी भी डाला होगी। और भाई, करड़े काम हो गए भाई। बेरा कोनी इसके भी के राशि में शनि बैठ्या, मेरे तो समझ में बात नहीं आ रही। भाई, ओ समीर ने रिश्ता करवा ना, उसके घर में चालांगे, अपनी की इज्जत कोन्या, ले सै टाला होगी, बता कोई बात हुई? नरा नरी समीर का खोट कोन्या, ठीक है। रामफल के गए थे वहाँ चा पीण खातर पाछे, बोले, "और म्हारा गाम की छोरी बेरा क्यों ना मिल्या, उनने करी पाओगी कि मैंने गड़बड़ सौ की सौ।" पक्का उन्हें न कही पाओगी। परसों गई थी मैं उनके घरां, जब तो सुथरी ढाल बतलावैं थे, न्यू कह थे घर बार पसंद आ गया उनके, और घर बार ही पसंद आ रहा है तो मन्ने न्यू कही थी, उसके सुसरे की चैन बनवा देंगे और एक मेरी बहू की गुट्ठी, बाकी ब्याह इसा सुथरा कर देंगे और पूरा गांव में म्हारी भी इज्जत बन जा, रुक्का पड़ जा, किन्नू का छोरा ब्याह्या था और इतना धन ल्याई सै बहू। बता, या साफ साफ भाई मौसी, इसका बेल घाल दे बढ़िया रहेगा, खूंटे के बांध दे। क्यों नाश करे ढूंढ का माँ तू? तन्ने दो जोड़ी पजेबां में तो मैं बेच दिया, या लीले गट्टे आली मेरे मेल की थी के? तेरा लोभ में डूब रहा है सारा काम है, ये फिर लोभ तक ऐसे है। सुनो, मेरे तै न्यू बताओ ना, घर में किम्मे बात हो, घुमा फिरा के मेरे ऊपर ही क्यों आ जाया करो? अरे माँ, उन तो सुथरी ढाल कह दी थी, ले बालक पसंद आ रहा, रिश्ता पक्का, किम्मे मांग कोनी म्हारी, फिर तन्ने उनका घर जाना जरूरी था के? तो मन्ने के मांग लिया न्यारा है, न्यू बता, इतना भी कोन्या करांगे के? या टाला है, तेरी वजह तै होई सै सोनू की। झाज मांग ले, झाज, थोड़ा सा ये तो। ठीक है, तू क्यां खातर चैन मांगे थी, और जाके बता दे ना। तन्ने तो बगन बोए सै, भले इज्जत बढ़ जाएगी, बेइज्जती और करवा दी। मेरे पे क्यों छो मारे हो? मैं के एकली पैर उठू मार, सारे क्या मारे? घणी होगी सै बोल बोल, रह जा, बता दी है। बेटा, समीर के चालांगे, नाट के आवांगे, या बेहूदी रांड सै, इसने मांग लिया, टूम चल ली। क्यां खातर जाओगे बाबू? अरे तेरा प्रथा कोनी होण दे, न्यू जावांगे। फिर ना होण दे भाई, ये प्रथा के ऊपर मेरी माँ की नाक रगड़वाओगा तू किते किते। एकला माँ के नाक रगड़े काम कोनी चाले, सारा कुणबा नाक रगड़ के जिब जाके किते बात बनेगी, ना तेरी पांच ईंट लागेंगी, बता दिया तेरे ती। फिर तेरे क्या नुकसान सै? तेरे तो फायदा ही होगा। अरे सब तै बड्डा नुकसान ए मेरे सै, मरया मरया भी से दगा कौन तेरी माँ उसका डगा रोज। इतना रोना पड़ रहा, तेरा ब्याह भी माँ ने कराया होगा, समझ गया? मेरा बारी आओ ना, तब तो बीच में टांग थामा डाओ हो। अरे बहू अगली तो रहेगी, अगली का जिस बड़ जी करेगा उस बड़ बात करेगी। आज वा माँ की कही होड़ी दो बात नहीं पुगा सकते, तड़के हमने रोट घाल के दे देंगे के? या नाटकी आई सै। तन्ने लागे सै दो बात है, 1.5 लाख रुपये तोला हो रहा सोना। हाँ। अगला जुगाड़ हो तो हो, ना भी हो। बरड़ाई जाओ। जबान के ताला कोन लगा जा। पीसे दे के भी कोनी मिलेगी, 2-4 साल और टपा दिए ना, इसके ओवर एज हो जाएगा यो। हांडियो फिर अड़े मोल की ल्यान्दे बिहार में तै। बिहारी आओगे थारे भाती भी। तीसरे दिन गली में हो यार, आज रिश्ता आया है सोनू का, आज रिश्ता आया है, मेरे घर करेगी ना करेगी। बेटी, आँच बळगी, तावली लिया, चून ओसण लिया हो तो। ले आई माँ, ले माँ, तू उठ ले, ले मैं घाल दूंगी, तेरा बेटा जाओगा बाहर ने। मैं पो दूंगी, तू पकड़ा दिए उसने। घाल ले आऊं उसकी सब्जी? हाँ, लिया। सुनो, के रोटी खा लो। ले मम्मी से खवाऊंगी। इसने भी वारे हो गया आज। माँ, तावली घाल दे रोटी, लेट हो रहा हूँ मैं। इब सीखी भाई, भाई किमे पीढ़ा पाटड़ी लेके बैठ जाए। माँ, सारी हाण बिठाण की ना सोच्या कर, काम पर भी जाणा हमने। घी कोन रह रहा, आज आती हाण घी भी लिया ये। ले आऊंगा। एकला कमाणिया, के लेके आओगा लांडी कमाई में। न्यू काम कोन चाले माँ, बाहर काम करना पड़ेगा ही मने। मधु भी तो ब्याणी है। भाई, तेरे साथ तो रोटी खावां, तू ए बाहर चल जाएगा तो हम क्यूकर रवांगे? माँ, बेशक कंधी भूंडी लागती हो तने, पर माँ, इन दिहाड़ी दिहुड़िया में काम ना चाल्या करे, बाहर तो कमाण जाणा ही पड़ेगा। कहणा आसान सै अक बाहर काम कर ले, ठीक है, बाबू के जाए बाद में मन्ने बेरा है क्यूकर टाइम काटा है। माँ, मेरी ताई बाला के ब्लाउज पहुंचा के आऊं मैं। अर भाभी, सीमा के सूट भी तैयार कर दिए, 2 दिन पीछे जागी वा। हाँ, काट रखे हैं, टक्कर तो लाणा है बस, शाम तक सिम जेंगे। ठीक है, जा के आऊं मैं। माँ, तू टेंशन ना लेवे, किते कोन जावे तेरा बेटा। याड़े मिलके ने काम करांगे, Our new गुजारा हो जाएगा माँ आली सूखी खा के नै। कोन्या जाण का तेरी आंख्यां तै दूर। तू ए तो काम की कोनी, तड़कै नाम चढ़ा के आऊंगा कापी में, गेल हो लिए मेरे। हाँ तो फिर ठीक सै, चल पड़ूंगी। पाणी सही लाग जाएगा इसमें, हरे भरे हो जाए। बाबू, चा पी लो। ए बेटी, के चा पी ले? जमा इज्जत का नाश हो गया। कै रिश्ता आले आए सैं, किसे की हाँ कोनी होई सै। बेरा कोनी छोरा किते रिश्ता होगा कि नहीं होगा। खरा मट्टी हो रही सै। सारी उम्र भर बेटी मन्नै खूब कमाया सै, के फल मिल्या मन्नै उसका? किमी इज्जत ना रही। चार लोग हांसैं और सैं, बस नीची गुद्दी करके लिकड़ना पड़ै सै इब तो। मैं समझ सकूँ बाबू, इस घर में जो चाल रहा है, पर मैं तो न्यू कहूँ थी, इज्जत की इज्जत बनी रह जाएगी अर मेरला देवर भी ब्याह्या जावैगा। कुकर ब्याह्या जागा है, यो काम धाम तो करदा ए कोन्या। गलियां में हांडी जा है न्यूए, अर सब नै बेरा सै, कमा के इस पै खुआवै कोन्या जा बहू तै। बेशक बाबू, इन तै कमा के ना खाया जाए, पर सब नै न्यू भी बेरा है, इनके किल्ले आवैं हैं, जब मेहनत ना भी करेंगे ना, तो भी बैठे बैठे खा लेंगे। हाँ बेटी, किल्ले तो सैं, फिर न्यू बता, इसनै कौन अपनी बेटी देगा ए? बेटी तो सै बाबू, मेरे ही चाचा की छोरी है, अर मैं न्यू थोड़ी ना चाहूँ हूँ कि मेरे देवर का ब्याह ना हो। मैं भी न्यू चाहूँ ले सारे बराबर हो जाए। बस एक ए बात खावै है, कदे रिश्ता बिगड़ ना जावै। बेटी, तू यो रिश्ता करवा दे, कित्ते बात कोनी बिगड़ै। ठीक सै बाबू, फिर तो मैं मेरी चाची तै बात कर लूंगी, तम चाय पी ल्यो। कर लिए बेटी, ठीक सै। और बैठक में बैठ के पी लेते चा। माए। हाँ। सिलेंडर भरवाए ले ना, बिरान माटी हो रही है। 900 रुपया का भी फालतू लागे है, कुकर भरवा ल्यूं? कह तो दी तने। तो फिर उस पे मेरी भाभी पर रुपये मांगण लाग रह्या आपां, सुरेंद्र की बहू पे सिलाई के, उस पर रुपये लिया, भरवाया जागा सिलेंडर तो। गई थी कल सांझ नै, न्यू बोली, इन्हें तनख्वाह मिलेगी जब दूंगी। सूट लेण नै तो पीसे हो जाए लुगाइयां धोरै, सिमाई देण नै पीसे कोनी होवैं धोरै। ए भाभी, सारा नीत का फर्क सै। आच्छी उनकी तनख्वाह लाग रही, अपणे बरगे तो रोंदे भी अच्छे लागैं। अर जिस दिन सिलाई करण नाट जावांगे ना, उस दिन ये लुगाई न्यू कह देंगी, ऊपरां नै मुंह कर लिया। ले ना, बांध ले इसनै। राम के दिए दिन सै। चाची, तू अड़ै है, अर मैं तन्नै सारी जगह टोहे, घर नै गई, उड़ै भी ताला लाग रह्या था। दिव्या बेबे, राम राम। राम राम, ठीक सो के तम? ठीक सां। ठीक सां, तू बता, कद आ गई सांसरे? बस भाभी, बढ़िया। थम लकड़ी लेके आ जियो, मैं चालूं, ठीक सै? बात तो घर पे करनी थी चाची। घर में चाल के कर लेंगे। अक किमे जरूरी बात सै? सै तो जरूरी बात, पर तुम न्यू शॉकिंग ना हो, चिंता आली कोई बात कोन्या। मैं तो मधु बेबे के बारे में बात करण आई थी। मधु के बारे में? हाँ, मन्नै घर नै बात करी थी मेरे देवर के रिश्ता की, तो जै थम राजी हो तो बात नै आगे बढ़ाऊं। बात तो तेरी ठीक है बेटी, पर मैं सलाह करके बताऊंगी तन्नै। इमा सलाह के करणी है? इब अपणे घर में इसा सै भी कौन सलाह मिलाण नै? Our new बता, रली मिली रिश्तेदारी है, बढ़िया सै, दोनों बाहण एक घर में हो जांगी, इसका भी जी लाग्या रहेगा। हाँ भाभी, अर हम तो बचपन तै न्यू सोच्या करदे कि हम कट्ठे रहवां, इब जाके वो सपना पूरा होगा। अर हाँ, बता दूं हूँ, तेरी जिठाणी बणके रहूंगी, अड़ै आके बेशक बाहण बाहण का नाता रहेगा। इबे तो रोब जमान लाग गई। मधु, तेरी के सलाह बेटी? माँ, जुकर थमनै ठीक लागे, न्यू कर लो। या तो राजी है चाची। तन्नै तो म्हारी टेंशन बेटी है, के बेरा कितनी जूती तुड़वावै अर म्हारी छोरा टोहन्ती हाणा। फिर मैं राजी उस घर में, मन्नै किसे बात का दुख नहीं। बेटी, तन्नै तो बेरा है घर के क्या हालात चल रहे हैं। तेरे काका गुजरे बाद में बेटी लेण देण नै म्हारे धोरै किमे नहीं है, सुक्की छोरी है। उल्टी बात करै चाची, किमे कोन चाहिए। जिस माँ नै अपणी बेटी दे दी, उसनै सब किमे दे दिया। फिर भी छोरी आली नै सारी टेंशन होया करै। एक बार घरां सलाह जरूर कर लियो। हाँ। बात सुण ल्यो, या बहू रिश्ते की बात करके आई सै, या नहीं मन्नै कही सै। कौन सा नै सांस काट दिया ना, तो मेरे तै बुरा ना जाण जियो। तसल्ली सै कोन्या, पक्की हाँ भरवा के आई होगी। भी किसी बावली बात करो हो, रिश्ते झूठ के होवैं के? अरे बात झूठ साच की कोन्या, बस कदे फोन मिला के न्यू कदे म्हारी टाल सै, इसा काम ना करवा दिए। तेरे तो उस बात की लाग रही है, मैं न्यू कहूँ हूँ, यो अच्छा रिश्ता टोह्या, मेरी माँ का तो मुंह का ताला ला दिया। ओ भाई, तेरे ढूंढ के ताला लाग गया ना, इस ताथे की जबान पे ठीक सै। ला राख्या ताला, हक की बात तो कही जांगी, न्यू के मैं दाब में सूं, अर छोरे नै क्या खातर कहण लाग रह्या? मेरी सासू की है ना, या घर बसण कोन्या दे, इसका है ना, कसम न्यूए कहूंगी हक की बात है। तो बाबू, कह दी हक की बात तो। हाँ, तो ना बोलना बढ़िया लगा। अरे रुक जाओ, या बात सोलह घलाई नै घलण दो। स्याणी, हाथ जुड़वा ले, तगाजै तै करवा इस काम नै। पूछ ले कद चालणा, गोदे भर आवांगे सीधी। ठीक सै, मैं कर लूंगी। हाँ, कर बात। मेरी माँ की बूझ नहीं होगी ना, इतना मेरी माँ बिना एक फेरा भी नहीं लूंगा मैं। घणा ना बोलना बढ़िया रहेगा, ठीक कहूँ सूं, तेरी माँ की बढ़िया चलेगा ना, तेरा ढूंढ नहीं बसेगा। जमा ही नहीं समझदा, श्रवण कुमार हो रहा जमा। और तेरे तै बता दी सै, मन्नै नू दीखगी ना तन्नै टांग अड़ाई सै, तेरी टांगां नै काट दूंगा। मेरा तो नाम आ जाए बस, कित्ते किम्मे हो जाओ, तन्नै करा सब किमी। अरे अच्छा हो जा तो कोई नाम ना लेंदा। लपना है तू सै, रोगे तू काटे सै। हाँ, मैं रांद काटूं। आज तो मधु म्हारी होगी। और के? मंजू, यो बाणा तो निबट गया, कुछ चाय पाणी बणा बेटा। हाँ। जुगाड़ जुगड़ तो नरमे है बाबू, बाकी जोड़ी लो मौसा जी। ले। ले बेटा, ले ले। ले। ये। बेटी, इस पर धर दे कुर्सी, कोई बात कोनी। ले। नू है, जोड़ी सुथरी मिलगी। आप ही नै बेटा रहणा सै, जोड़ी बढ़िया लागणी चाहिए, वा सै। रहणा तो कोन्या, फिर भी माड़ा मोटा बराबर का तो काम होणा चाहिए। सांस ना काढ़े, बढ़िया कहूँ सूं, मुश्किल तै बात बणी सै। ठीक सै बाबू, मैं तो कोनी बोलता, बाकी इब तो सारा काम पक्का हो गया, इब समस्या ना आवे। समस्या तो मेरे गेल आ रही सै, मुश्किल तै काबू कर रखी सै, कदी उसका हवा लाग ज्या। कोन्या लागे, सारा काम सुथरा हो गया। माँ, इब अपणी बहू नै खूब निहार लिए। कदे किमी कमी बतावै पाछै, ज्यूकर तेरा बेटा मेरे तै कही जावै है, लीले गट्टे आली आगी मेरी किस्मत में। ये उसकी तो मजाक करने की आदत है। अर बाकी बहू में कोई कमी कोनी, बतेरी सुथरी सै। ले मौसी, ठंडा ले लो। दिव्या, थम दोनों भाण बात कर ल्यो, मन्नै भी चौधरण तै दो बात करणी सै, बतला ल्यां। चलो जी, ये बालक सैं, अब पीछे बतलाऊंगी। आ जाओ। हाँ जी, के कहो थे? देखो जी, ईब थमनै जिसा भी करया ना, वो चलो ठीक सै। अर आगे की बात सुन ल्यो, 10 तोले तो सोना घालणा है ब्याह में, अर सारा सामान लेके जाऊंगी, वो भी बढ़िया। अर कदे न्यू सोचो, 41,000 में सारा सामान आवै है, वो दे द्यां। ब्याह करणा है हमनै, बेइज्जती ना करवाणी म्हारी। अर समझ ए गए होगे इतनी बात में तो। चौधरण, मन्नै तो दिव्या तै साफ साफ बता दी थी अक म्हारा ब्योंत नहीं है। इब आप ए समझो, बिना बाप की बेटी है। अर छोरा तो दिहाड़ी मजदूरी करै, मेरा इतना ब्योंत कोनी चौधरण, इतना सब कुछ मेरे औकात तै बाहर है। औकात तै बाहर क्यां तै सै? 2.5 किले कोनी थारे? दो छोरे हो रे, जब भी बांडे हो रे। न्यू सोच ले, दो छोरे हैं, एक छोरा हिस्सा लेके न्यारा हो गया अपणे। चौधरण, 2 किल्ल्यां तै तो नाज का काम चाल रहा है, जो वे बेच दूंगी तो खावांगे के? जिस हिसाब तै तू चाल रही है, बेइज्जती होणी पक्की है, चाहे तेरी चाहे मेरी। मेरी मैं होण कोन्या दूं। अर बेटी जाम राखी सै, तो तन्नै बेरा भी होणा चाहिए कि आगे ब्याह में खर्चे के के होंगे। तो बेटी की माँ छोटी छोटी चीज जोड़नी शुरू कर दिया करै, जब बेटी घर में जन्म ले। पर थमनै तो खाया अर पाछै का हाथ पूंझ लिए। अर सीधी सी बात या है, मेरी इज्जत रखेगी तो तेरी रह जाएगी, ना तो थम थारे अर हम म्हारे। सोच लियो। क्या हो गया? तन्नै बूझूं क्यां तै रोवै सै? किमे तो सै शकल सुथरी, किमे आंसू गेर गेर के बणा लिए, ठीक है। रुआ तो मैं थमने राखी हूँ। अर के जरूरत थी तेरी माँ ने उड़े पूले फूकण की? क्यों भूखी बैठी रहे है सारी हाण? तो फिर के जुल्म हो गया, माँ ने कह दी तो? जुल्म हो गया? अरे मेरी बेइज्जती है इसमें, और कड़े तै लाऊंगे वे? घणी इज्जतदार ना बने, ये ढाल के रिश्ते तो 70 हांडे सै, ठीक है? 70 हांडे तो करवा ले ना, तेरा भाई नू ही रांडा हांडेगा। करवा लूंगा, घणी फालतू बोलण लाग रही, के कैटरीना कैफ गेल करवा सै इसा? हाँ, आओगी तेरे कैटरीना कैफ, तेरे लखण तो इसा कोई भी ना हो तेरे। अरे भूखे नंगड़ घरां की कोनी चाहिए जी हमने। हाँ, ठाडा घर की तो बड़ी आगी। नीत का ठिकाणा हो सै माणस का। जिसी थारी नीत थी ना, उसा थारा गैल होया करदा। अरे गलती तो मेरे पे होगी, जो रिश्ता करवा दिया। कम तै कम अपनी नहीं, उनकी इज्जत का तो ख्याल कर लेंदे। और मैं के जवाब दूंगी, के कहूँ मैं? कम तै कम अपनी नहीं, उनकी इज्जत का तो ख्याल कर लेंदा। अरे मेरी सासू की, नमक इस घर का खाओ तू, दलाली उस घर की करे, म्हारे कानी के उन कानी? थारे कानी तो कोई भी कोन्या, साची पूछे थारे कानी कोन्या राम भी, जद रिश्ता टूटा थारे। बात इतनी बोल सै, अरे असल बात तो या, गलती तो म्हारे हो रही है। तेरे बाप का चूड़ी चढ़ा रखी होंदी ने, इतनी कोनी बोल तू आज। थारे कोल लिया दे जे, जा तने बात आओ सै। क्यों? कमा तो कोनी, हाथ टूट रहा तेरा, चूड़ी पहर ले खुद ए। सब देवां अपणी बेटियां ने, चूड़ी पहर ले, कड़ा तर तर जबान है। तेरा भाण कोना नहीं, देख लो कितना अंगत पाके, कितना अंबानी बन के। अरे थारे की ढाल नंगड़ां की ढाल कोन्या धक्के देवां, बाण होंदी तो सुथरा करां, गाजा बाजा कर ले, कम तै कम 10 तोले सोना दे रे। अरे रहण दे डिगी नीत का, जब रात में दो टाइम की रोटी खुआ दे ना, वो ही भतेरा। क्यों पटे है तू मेरे पे? दूर हो जा मेरी आंख्यां तै। आज तो तेरा नू ही चलेगा। पर तो कम तै कम ये मेरी इज्जत का तो ख्याल कर रही हो, रिश्ता मना करवाया है। अरे जबान ने चुप कर ले, इसी बचोलण बनवाऊंगा तने। जी म्हारे कानी बोलण में तेरा दिक्कत है किमे? हाँ, मन्ने बेरा है ना, मन्ने तो बुलवाओगा, कोनी बोलूं। घणा ठाडा नू ही बोल के दिखावे है ना, रिश्ता तो पक्का हो गया, टूटण तो रहा, और जब टूट गया तो अगले की बेइज्जती। तोड़ कुकर देंगे, गोद भर के आ रहे हाँ, ठीक अलग मलट दे देंगे। गोद में तो सोना चढ़ा के आ रहा है। और क्या था? गुट्ठी कौन ले गए थे उसकी? हैं? आंगली काट के लाओगे अगली की। अगला का तो उन मानते फालतू करके आ रहे। हाँ, ठीक है, 2-2 हजार की तो साड़ी ले गए सा। भूखे नंगे। बकवास है। भूखे नंगे भी हमने बतावा सै। तेरा नहीं, इस माथा लग गई थी, करम फोड़ रखे सै। हरामजादी बकवास करे है। हाँ, तेरे ताई बात करनी सै। नू बता दे, जिस काम का आर्डर था ना, वो ही काम कर दिया। क्या खातर करया? क्या कर दिया इसा मन्ने? हाँ? क्या खातर तन्ने जबान खोली हो रहा, ताला लगा था ना? कही थी ना, कोई डिमांड नहीं करेगी, किम्मे नहीं मांगेगी। तो ताला ला रखा था ना अपनी जुबान पर मन्ने, गोद भरी थी इतने, पाछा मैं किम्मे बात कर सकूं हूँ, वा मेरी मर्जी। तेरी मर्जी कोन चाल रहा है, यो ताला पाछा भी राखना पड़ेगा। छोरा घर बस लेंदे, बढ़िया रहेगी। छोरा का घर बसाना है ना, तो जबान का ताला तू ला ले। फालतू ना बोल रहा है, बढ़िया रहेगी। मैं कोई हाथ ना डांट ले, ना माँ की सुखा के कहूँ, फांसी खा के मर जाएंगी, तो ना बुढ़ापा में कलंक लाग जाएगा यो, और टूकां के भी तोड़े हो जाएंगे। इस तै फालतू के कर सका तू? जेवड़ा घाल सका सै। बाबू, तू सारी हाण माँ के ऊपर क्यों चढ़्या रहा करे? एक आधी बात तो इसकी मान लिया करे। के मानू, कोई मानन की कोन्या, कोई मानन की तो मान जा भाई। और मुंह पाड़ दिया इसने तो, झोली फैला ली, धन दे दो इसने। फिर के गलत कर दिया बाबू? अगले ने छोरी ब्याहनी होगी ना, तो कर देंगे। इसका पढ़ा उड़ा कायदा ना बोला, घणा बढ़िया रहेगा। हाँ, ना बन्नो की बाट देखिए। बात इसी है बाबू, माँ ने छोड़ के बन्नो मन्ने भी कोन चाहिए। जी ढाल अगली करेगी ना, इन्हें कर लेने दे। तो के दिमाग मारी, मेरे नू बता दे ना, दोनों एक से हो रहे सो। एक से के हो रहे हाँ, सही कहने लाग रही सा। और तू है मेरा न्यारा कटता आ गया। अरे फिर उनका धन कोन, छोरी तो सुथरी सा है। हाँ तो और किसी का दे लेंगे फिर ना तो। चल माँ, तू भिड़्या क्यों करे? मैं तो किते भिड़ी। और अपने छोरी हो तो कौन सा टाटा दे दे रे, कौन सा ट्रक दे दे रे भाई? ये माटी पिटवाओगे कि तेरी बेइज्जती करवाओगे। इसी पर चढ़ेगा, तेरे खोसड़े लागेंगे। यार रांड कोन मानना भाई। चाची, होगी मेरे पे गलती, मन्ने नी बेरा था वे इतने बदल जाओगे रिश्ता होया पाछे। घणे लालची माणस निकले, मन्ने माफ कर दिए। इसमें तेरी के गलती है लाडो, तू क्यों माफी मांगे? मैं तो बस न्यू सोचण लाग रही कि मैं क्या करूं। अगर रिश्ता तोड़ूं तो कुणबे का बट्टा लागे, लोग बाग नू कहेंगे, मेरे ना के बात हुई, सगाई करी कराई रहगी छोरी की। और जो रिश्ता निभाण की कोशिश करूं तो इतनी मेरी गुंजाइश कोनी। चुप हो जा माँ, किमे तो राग लगेगा। के राग लगा बेटा? घर का जो ब्योंत है, जो अपने हालात है, वो सब नै बेरा है। आपां कुछ नहीं कर सकते। माँ, तू चिंता ना करे, मन्नै इसे ब्याह की कोई जरूरत ना है जिसमें मेरा परिवार खुद नै गिरवी धर के मेरी डोली सजावे। किसी बात करे मधु तू? हम सां इब्बे, अर हमनै बेरा अपनी जिम्मेवारी क्यूकर निभाणी है, तू टेंशन मत लेवे इस बात की। ना भाभी, फिर चाहे किम्मे हो, मन्नै यो ब्याह ना करणा। के करूं मैं, कौन से कुएं में पड़ूं? आज इसका बापू जिंदा होता तो सब कुछ संभाल लेता। सही कह्या करे दुनिया, लुगाई कितना भी कमा ले, आदमी तो नहीं बन सकती ना। वो होता तो सौ सौ जेड़े करता। के बात होगी माँ, बाबू कोनी तो भाई तो है। मेरी भाण का ब्याह पूरा धूम धड़ाका तै करूंगा, चाहे मेरा सब किमे बिक जाइयो। भाई, थारी सबकी दोषी मैं हूँ, ना मैं रिश्ता लेके आऊँ, ना आज यो दिन देखणा पड़े कि सबकी आंख्यां में आंसू, सब असमंजस में पड़ रहे हैं। ना बेबे, मेरे खातर तू और मधु एक सी ए हो। जब तक मैं हूँ, थार दोनों का कोई सी घर कोनी उजड़न दूँ। अर मधु नै समझा दे माँ, चिंता करण की कोई बात कोनी। तू खुद नै दोष क्यों देवे है? सब किमे करम का होवे है। देखिए, सब कुछ ठीक हो जाएगा, मत टेंशन करे। राम सबकी भली करेगा, सब ठीक हो जाएगा। क्यों रोण लाग रही है तू? सारी हाण मेरे आगे जे न्यू ही रही जाओगी, तो के मैं तेरे तै आंख मिला लूंगी? एक ए घर में, एक ही छत के नीचे रह के ना, मैं अपनी भाण तै बोलण खातर तरसूंगी के? तो और के करूं मैं, तू ही बता दे। सब किमे उजाड़ आई मैं, के मुंह लेके अपने भाई आगे जाऊंगी? वो भाई मेरा भी तो उतना ही है। तू खुद ए बता, मैं के मुंह लेके पीहर जाऊंगी? कुछ भी हो दिव्या, सही कही है किसे नै, बेटी बोझ ए होया करे। मन्नै ही देख ले, मन्नै अपने घर की नीम ए हिला दी। सब नसीब नसीब का सै। काम कुम कर लिया? हाँ माँ, कर लिया काम तो। दोनों भाणां का यो सुख है, के तावली काम निपटा दिया सारा। अब तो माँ तू खुश होगी, जिसा तू सोचे थी, उसा ही ब्याह कर दिया मेरी चाची ने। सही कर दिया तो अच्छी बात है, इसमें थारी भी इज्जत बनी रहेगी और मेरी भी। बेटी, आण जाण आली सारी आ जाली, इब इन टूमां नै काढ के मेरे ते ही दे दे, खामखा नै पड़गी तो नुकसान हो जाएगा। धर दूं उठा के। अरे एक काम करियो, ये तो राजी हो दोनों जनी, एक तो मेरे सिर की मालिश कर दियो और एक पायां की। ठीक सै माँ जी। आओ, ले आइयो। के बात है? जिस दिन तै आई है, बोलदी ए कोनी। जी, इसी कोई बात कोनी। बात तो है ए। नए नए रिश्ते बण्या करें ना, जब थोड़ी बहुत तकरार सब में हो जाया करे। इसका मतलब यो कोनी होंदा जिंदगी भर का वैर हो गया। जी, किसी भी रिश्ते की शुरुआत विश्वास की डोर तै होया करे, और डोर में मोती पिरोए जाया करे, ना कि कांटे। तो अपने रिश्ते में तो कांटे ही हैं। क्यां के कांटे हैं? जो भी करया है, वो दुनिया तै न्यारा कोनी करया। सब कै न्यूए हो है, किसके कोनी होंदा। और दूसरी बात, जो चीज हो ली, उसने लेकर तू सारी उम्र न्यूए बैठी रहेगी? यो रिश्ता तेरे घर क्यां ने क्यों करया था? ताकि तू खुश रह सके। और तू के करण लाग रही है? मेरी खुशी तो उसे टाइम पूरी हो ली थी, जिस टाइम अपने फेरे हुए थे, किमे ना बच रह्या। हे भगवान, बर्बाद होगी, लुट गई, बेरा कोनी के पड़ रही टूट में भी। अरे आराम तै बैठा सत्यानाशी। तो क्या हो गया? चोरी होगी घर में। चोरी होगी? हाँ। क्यां की? टूमां की चोरी होगी, सारी टूम गायब सै, एक भी कोन्या पाई। अबे बेहूदी रांड, आड़े धरी होंगी, तेरै आँख कोन्या पटण सै, देख ले दाऊ सर। तो मन्ने के दिखदा कोनी, इब्बे इतनी आंधी ना होई सूं। तो मेरे सुसरारी कड़ गई फेर टूम? टूम टूम लारी, लिकड़गी, लिकड़गी। न्यू क्यूकर लिकड़गी, थोड़े की थी के? के बात होगी माँ? तो फिर मन्ने काढ दी, मन्ने कहो है। भाई टूम बताओ न्यू, टूम लिकड़गी, कित तै लिकड़गी? चारों आदमी तो अभी घर के हां, बाहर के तो इस घर में दो ही सैं। दो क्यों सैं? एक ए सै। आ तू डट माँ 2 मिनट, सारा ही नहीं बेरा पाट दूं तो। थारा कुणबा घर ना रह सा भाई, फेर भी टूम लिकड़गी भाई, चाले की बात कोन्या सै। तो घर का आदमी सै काढणिया भी। बाहर का के आँख दुखै घरां बड़दी आणी, इतना तो मन्ने भी बेरा सै। तो बेरा फेर बताए दे, फेर किसने काढी सै? मेरे कानी के करड़ा करड़ा देखो। हाँ? इसका कुछ माँ या है। या तो 30 कट की। अच्छा। और न्यू के करा खड़ा? आराम तै पूछ ले। हैं? आराम तै। के देवर है। चोर कदे आराम तै बताया करे के? सही कहा है। छोरा। जिस दिन तै मेरा ब्याह आई है, उस दिन तै इसने मेरे तै सीधा छोड़ दे। आगे पीछे इसका बस न्यूए रहा है। अक म्हारा घर तै हमने इतना धन ले लिया, इतना धन ले लिया। अरे छोड़ दे रे। अरे क्यों मारे सा? बता, ये बताओगी या तू भी छोड़। छोड़ दे रे। अरे छोड़ दे। और जब छोड़ दे। अरे नुकसान हो रहा मोटा। फिर? फिर पूछो तो ये घर में चोरी करेगी। आज तै पहले इस घर में का सुई कोन्या उठी, अरे टूम चोरी होगी। न्यू कह है चोरटी सै के या? मन्ने कोई टूम ना काढी जी, माँ मैं झूठ ना बोलती। देखियो इसकी शकल कैनी, चोरटी नजर आवे के? अरे इसका माथा पर चोर लिख रहा सै, समझ गई? घणी बाण की उम्र मत ना लेवे। उम्र कोन लेंदी, गरीब माणस मजदूरी करके खा सके पर चोरी नहीं। गरीब माणस ना जद खाण ने दाणे नहीं बचैं ना, वो चोरी चोरी नहीं, खून भी कर दिया करे। फिर थारे घर में किम्मे कोनी के खाण ने? हैं? म्हारा तो सब किम्मे है, जब बे तो उंज के लेगी है। और मैं न्यू कहूँ बाबू, तू इसकी माँ नै आड़े बुला दे, ठीक सै? उसके लाग गए ना दो चार रैपटे, या तो सारी साची साची बताओगी अक कुकर ठाई थी। भाई, फिर इसकी माँ तो क्यों फोन करे सै? पुलिस में कर दे, जिसने भी चोरी करी है ना, आप पकड़ लेगी पुलिस है। हाँ, पुलिस में चोरी का इल्जाम टेक कर ना भीतर गिरवाण ला रहा, इज्जत का खांचा कोनी होगा के? अपना ऊपर बात आओगी। तू इसकी माँ ने बुला ना यार। हेलो, मौसी साट दे ही आ जा बस, प्रकट हो जा जमा। सारी बात फोन पे पूछे ही के, म्हारा नाश हो लिया, आड़ै आके बतावां के बात है। हाँ। मेरे पास ना बर्दाश्त नहीं होती है, अक मेरी बहू चोर है। मेरा तो ऐसा जी करा, इसकी माँ हो, इस तक के बीच को मार दूं। बता दे ना तू। मार दे, जिबे तो बताओगी। हाँ, बता देगी, मारे थे। और टांग दूंगा, पहला बताऊं, नाड़ तार का नजा इसका नाम आ गया तो। लाडो। माँ। ले, आगी चोरटी की माँ। यो भरत मिलाप खातर कोना बुलाए, म्हारा हिसाब कर दे, तू पूछ ले कड़े से मौसी इस पे। इससे पहला हम कुछ ऐसा कर द्यां जो थारा गेला गलत हो जा। जो भी सच्चाई है ना, अपनी बेटी तै बूझ के बता दे। बहू की जरूरत थी इस घर में, या जानी चोर की बेबे भेज दी आड़े। अरे वो तो भाई के बूझनी लाग थी, तू इब थाना में फोन कर, दोनों माँ बेटी जाएंगी ना जद भीतर, जद इनका अकल ठिकाणा होगी। बात क्या हुई है चौधरी साहब? बात है ये सारी म्हारे घर की और इसने काढी सै। इसने भी बात या सै। बता। आज कंगाल हो गए। और मैं इस तक कौन कबू सुन रहा हूँ, बता दे, कर तू मारी। छोड़ दो जी। हाँ? अरे तो ना कब तक। अरे रुक जा, मार दे दो चार, मार दे। कितने ना गोली मारते इसके, बता दे कि टूम कड़े सै। अरे तू कर थाना में फोन ही बे। ना जी, किते फोन करने की जरूरत कोनी। पुलिस तो हम भी कोन बुलाना चाहते चौधरी ना। आड़ की आड़ बात अब जाएगी ना, चोरी करी होगी तो, नहीं तो फिर फोन करना ही पड़ेगा हमने। मौसा किते फोन कर ले, पर सच्चाई या है कि गलती म्हारी मधु पे हुई है कि ब्याह में म्हारे सिर पे इतना कर्जा हो गया था जो म्हारे पे तारया ना जा था, और इसने भाई के मोह में फंस के मैं सारी टूम बेच के पैसे म्हारे धोरे पहुंचाए हैं। भाभी, तू के बोले, कौन सी टूम? बस मधु, बता दे माँ सारी सच्चाई। गलती मान लेने, वो ही बड़ा आदमी माँ, हो। जब मन्ने गलती करी है कोनी। मैं हाथ जोड़ूं जी, म्हारी पे गलती होगी और अपने पीर के लोभ में इसने गलती कर दी। इब तुम जो सजा देना चाहो मन्ने दे सको, या शायद मेरी परवरिश की कमी है। अरे तेरा भला हो, ये तो सारा ही कुणबा चोर है। इब तो पुलिस धोरै फोन करना ही पड़ेगा। ये तो कर्जा तार के टूम बेच के ना सारा। पुलिस धोरै नहीं भाई, वकील धोरै भी कर दे। मन्ने इसका तलाक चाहिए। इसी लुगाई ना मैं इस घर में एक मिनट भी कोनी रहण दूं। अरे के राखणा होता है ढाल का गंद का, मार धक्के। किते भी फोन ना। मैं न्यू चुप हो जा, तेरी थोबड़ी तोड़ दूंगा। गलत का साथ देणिया भी गलत हुआ है। अरे इसके के तो बोए बीज सैं ये, जो भी हमने काटने पड़ रहे हैं। इसकी कोई गलती कोन्या जी। सारी उम्र तो तेरा ताने मारती नै होगी, ब्याह करवा दिया तेरा भाई का ब्याह, है ये चोर ल्या बाड़्या घर में तने। म्हारी बड़ी छोरी की कोई गलती कोन्या जी, थारे कसूरवार हो माँ। माँ, तू झूठ क्यां तै बोलण लाग रही है? जवाब दे दे ना मन्ने। बाबू, के इस घर में इंसानियत कोनी रह रही? थमने अपना जमीर बेच खाया के? अगले कहण लाग रहे कि कर्जा था ब्याह का। इसका एक ए भाई है, वो भी घर में कोनी रहंदा। क्यों? दिन रात मेहनत करे है कि कर्जा उतर जाए। और इसने गलती भी के करी? या भी तो सुख चैन चाहवै है। अरे धन के लोभी का कद भरेगा? और रिश्तेदारी का रिश्तेदार काम नहीं आओगा, तो गाम काम आओगा के? अरे बाबू, तू ये बता, जिस बेटी के सिर पे बाप का साया ना हो और उसका भाई कर्जे में तिल तिल मरण लाग रहा हो, क्या वो बेटी सासरा में खुश रह सके? अक सुख चैन तै वो पाणी पी सके? तो डाके गेरेगी के वा? हाँ, डाके मारेगी। अरे जब एक भाई अपनी भाण खातर सब किमे कर सके, तो एक भाण कोनी कर सके अपने भाई खातर किमे? और चोरी इसने ना करी, चोरी मन्ने करी है वा। लाडो, सब ठीक तो है ना? तू एकदम तै बिना बताए आ गई। मधु पे कोई गलती तो नहीं होगी? तेरी सासू फेर नाराज तो नहीं होगी? घबरावे ना चाची, मधु भी ठीक सै अर मैं भी। तू मेरे भाई की बता, ठीक सै के वो? भाई का तो तू सोच के देख, किसा ठीक होगा। पुरखां की जमीन बेच के बेबे ब्याही है, अर इब खुद दूसरां की जमीन पे मजदूरी करे। घर है घर गहने धर दिया, 24 घंटे सोच में रोवे है। के होया म्हारे ती ना कहंदा तो, समझ में तो सारी आवे है ना म्हारे। सवेरे 6 बजे लिकड़ जाए मजदूरी पे, रात नै आवे, रोटी खाए और फिर घेवर की फैक्ट्री में चल जाए, 2 बजे आवे, 3 बजे आवे। माँ, थोड़ा करड़ा कालजा कर, बीमार हो जाएगी तू। वो तो बेरा ना किसका लिया दिया आगा है, जो इसी भागवान बहू आई म्हारे। इसके मुंह तै किसे बात की ना ना निकली, ना या चाहवे तो नाट भी जाए कि हम तो ना बेचां अपनी धरती। किसी बात करे है माँ? ना बेटी। म्हारे के किमे लागे ना थी वा। जो तन्ने अपनी ननद खातर करा ना, लोग अपनी सागी भाण खातर भी ना करते। मन्ने नू सुण्या था कि माँ का कर्जा कोई नहीं तार सकता। आज या माँ तेरी कर्जदार होगी। चाची, भाभी के एहसान का कर्जा तो आपां सारा कुणबा मिल के भी कोनी तार सकां। हाँ, जो दुनिया का कर्जा है ना भाई के सर पे, यो जरूर उतर जाएगा। मैं समझी नहीं बेटी। इसमें कुछ रुपये हैं जी, जिसके लिए रखे हैं ना, मेरे भाई ने कह दिए, दे देगा। ये पैसे हम क्यों कर लें इसका? मैं हाथ जोड़ूं चाची, पाँव पकड़ूं तेरे, मेरे पर जो गलती हुई है ना, मन्ने उसका पश्चाताप कर लेण दे। और मैं भी तो इसे घर की सदस्य हूँ, के मैं इतना नहीं कर सकती? पर बेटी, इतने रुपये तू कित तै लेके आई? तम ही कह्या करते ना, हम खा गुठली ना गिणे। हे बावली, छोरी ने दिया करे, छोरी के लिया। अच्छे लागेंगे हम। और भार मत चढ़ावै लाडो। भार कोन्या चाची। अरे बेटा बेटी में के फर्क होया करे के? मन्ने कोनी बेरा बाबू, मन्ने सही करा गलत करा। और तू ए बता, अरे मेरी वजह तै एक घर दलदल में पड़्या और मरण लाग रहे हो, तो और के करती मैं? बेटी, रो ना, सारी करामात इस रांड की सै, इसने चाहिए था ना, हैं? ये काम करी के, ये करी के? बाबू। इसकी तो ये, ओए, अरे इसने मार क्यों? बढ़िया रोग जी मसाला। लुगाई कोनी, लुगाई के नाम पर कलंक सै या। बाबू, लुगाई का मार दिया, जण भीत पे मार दिया। तुम तो समझदार हो। के समझदारी बेटी? मेरी बुद्धि पै तन्ने पत्थर गेर राखे सै। तू नू कहती मरूंगी जे उड़ै घार के। रांड आज बेशक लटक जा क्या है कभी, बेशक मर जा। मन्ने इसी लुगाई की जरूरत है कोन्या। लिकड़ जा तो बढ़िया रहेगी। सौदा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। जो म्हारी वजह तै आपका टेम बुरा आया है ना, इसने तो मैं बदल नहीं सकता। हाँ, मैं या जिम्मेवारी जरूर ल्यूं हूँ, आपकी बेटियां ने कोई दुख नहीं होगा। म्हारी वजह तै आपका कर्जा सिर होया है ना, वो भी मैं तारूंगा पाई पाई आपका। और छोरे सुन ल्यो, कुणसा ने कुणसा ने बहू ने किमे कही ना, तेरी आंखां ने काढ ल्यूंगा। बता दी सै, ढंग तै अपना घर बसा ल्यो। और रही तेरी बात, तन्ने सांस काढ दिया ना, तो मेरे तै बुरा ना जाण दिए। हाँ, काट के दाब दूंगा आंगण में। किमे कोनी कहूँ मैं तो आज पाछे। ए बेटी, तेरी माँ खातर चा पाणी बना दे। अच्छा चाची।